जिलेबी चूड़ा दही त सब बात सही। अरे छोड़ा तो कहाँ हनी रे, इतना देरी से तोरा इंतजार कर लिए नहीं पता, हम 2 घंटा से इंतजार तोर कर, कहाँ गनी हन रे छोड़ा? आगे लेट नहीं होते हल, तोरा नहीं पता हो कि आज परब तिल सकरात है। अरे हाँ रे छोड़ा, परब तिल सकरात है तो ओकरा से की होलो? ओकरा में तोरा की दिक्कत? तोरा तोरा काहे इतना लेट होलो? तोरा की मतलब होलो तिल सकरात के रे? तब खाई बनाए में तनी सा लेट होइए ने जाए। अच्छा रे छोड़ा, खाए बनावे में लेट होलो। अच्छा, कौची कौची खैनी रे छोड़ा, जरी हमरो बताही ने। आगे जे भी खेलियो, तोरो लगी लेके एलियो। अरे छौड़ा, कौची कौची खैनी, जरी हमरो बताही रे, तो कौची कौची खा कैनी घरा से रे? कि ई आलू दम हो, ई तिलकुट हो, ई तिलवा हो, ई दही हो, चूड़। अरे छौड़ा, हमरा ई सब हमरा खिले मिले छोड़ा, हम खा सको हियै छौड़ा? बताओ, कोई दिक्कत नहीं ना? हम जे भी खेलियो, तोरो ने खिलेबो। आज तो हम भर पेट खेबो रे। अच्छा, सही बात बोललियै से बता कि नहीं, तू बताही ने। हैप्पी चूड़ा दही त सब बात सही। अच्छा, ये बताओ ने कि खाइयो कि नहीं खाइयो, समझ में नहीं आ रहलो। खाके बताओगे। अच्छा रे, खा के की बतैयो हमें रे, खा के की बतैयो? कैसन हो भाओगे? अच्छा, खा के की बतैयो, सही गलत रहा तो की बोलबो, बताओ। लगल हकै बाबू के मोरगे। अरे नहीं रे, पैसा लगल तो एकदम मस्त हो, खाए में ठीक लग रहलो।